बलौदाबाजार के कलेक्टर अउ एसपी ह स्कूल के लइका मन के तबियत बिगड़े के सूचना मिलते ही अस्पताल के व्यवस्था के करिन हवे निरीक्षण। बच्चा मन के बेहतर इलाज के दीन हवे दिशा निर्देश। बलौदाबाजार जिला के सिमगा विकास खंड के अंतर्गत ग्राम पंचायत खबराडीह के स्कूली बच्चा मन के आज अचानक तबीयत खराब होए के सूचना मिलते ही कलेक्टर दीपक सोनी के साथ में एसपी विजय अग्रवाल ह तत्काल स्कूल के निरीक्षण करे बर पहुंचिन। संग-संग बच्चा मन से, शिक्षक से जानकारी ले के बाद तत्काल जोन बीमार बच्चा रहिन हे, ओमन के अस्पताल पहुंचाए के व्यवस्था करे गिस। ऐसे बताया गया है कि आसपास के संयंत्र से निकलने वाला कोई दुर्गंधजनक गैस के कारण बेचैनी के स्थिति, बच्चा मन ल पहले घबराहट के समस्या होइस, ओकर बाद ओमन के तबीयत खराब हो गिस हे। बच्चा मन ल पहली सामुदायिक स्वास्थ्य केंद्र सुहेला म भर्ती करे गिस, ओकर बाद अस्पताल में अभिभावक मन ल सूचना दे के बाद ओमन ल बेहतर इलाज बर भी बलौदाबाजार के जिला अस्पताल में भर्ती कराए गे हे। ए संबंध में एसपी के निर्देश के बाद सीमेंट कारखाना ला तत्काल सीलबंद कराए के कार्रवाई करे गिस हे। संयंत्र के प्रबंधन से भी पूछताछ के काम करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।